न्यूज़ में खबरनि अपडेट जो सिलसिलो जारी है। खबर शामिल कयूं पिया ठारू शाह का। ठारू शाह भरिसां ॻोठ छुटियल अबड़ो में फसल में चौपायो माल जे भेल तां धनार के मारकुट लठियूं लॻण करे मासूम ॿारड़ो मुज़म्मिल अबड़ो जी जेल जी हॾी भॼी पई। मानींग हालत में ॿारड़े खे अस्पताल पहुचायो वियो, जिते फर्स्ट एड ॾियण बैदि केस गणती जोगी हालत में नौशरो फेरोज़ रेफर कयो वियो। एमसी दाख़िल को बि जवाबदार गिरफ़्तार न थी सघियो। ज़ख़्मी ॿारड़े जे वालिद हाकिम अली अबड़ो ॿुधायो त मुंहिंजो पुटु चौपायो माल चारे रहियो हो त हिक बकरी भरिसां बीठल गाह जे फसल में पइजी वई, जंहिं ते ॻोठ जे टुंगड़नि बिशारत अबड़ो सुल्तान गौर अबड़ो हमलो करे पुट खे लठियूं हणी जेल भञी छॾी आहे। हुन चयो त जवाबदार पुट खे लठियुनि जा वसकारा लाइ बेहोश करे फिटो करे विया आहिनि। हुन चयो त अहिड़ी एमसी ठारू शाह थाणे ते दाख़िल कराई आहे, पर पुलिस हिन वक़्त ताईं को बि जवाबदार गिरफ़्तार न कयो आहे। एसएसपी नौशरो फेरोज़ ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कंदे चयो त हमले वारनि खे फौरी तौर गिरफ़्तार करे इंसाफ़ कयो वञे, न त ॿी सूरत में सख़्त एहतजाज कयो वेंदो। रिपोर्ट करे रहियो आहे नसीर अबड़ो, न्यूज़ ठारू शाह।